व्हाट्सअप स्टेटस खालन और वन वो रबा कर रहम और रब कर माफ खोल फेसबुक स्टोरी व्हाट्सअप स्टोरी फेसबुक पे खोल अमिस करू माफ यह वजन तस बाकी लेखा तथ आमीन मैसेज कर यह गो मे लोग पता करा कि वो यह पेशन गो यह कर्मस वो अमन ज्यादा वो अमन ज्यादा वो अमन ज्यादा उस ये प्रारा कर यह ज्यादा। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मोहतरम सामीन व नाज़रीन, तमाम हजरात जान कि रात सान मज गो जलजलस यथ मज काफ़ी अफराद नुकसान तोश और अलाव तहन इलाकन मज जलजल गोमुत यम चीज़ गसा रब सद तरफ कह पकड़ तथ मौकस पे अकिस मुसलमानस क्या क्या जिम्मेदारी और क्या करुन सारे ब्रो खतर लाजिम जरूरी करो पन्न गुनाहन नश माफ़ी मंगोस। हज़रत आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह ताला अन्हास ये आव फरमाने कि जलजल कर तमो फरमो कि यह जलजल तेल इंसान अंदर गुनाहन हज कसरत गस शराब नोशी गस आम जिनाकारी गस आम म्यूसिकी गस आम ये गुनाह लतपत गसो तेल रब सुन अजाब जलजल गस तो सोचो पान यम तमाम शराब नोशी तो आम वनस जिनाकारी चाहे इंसान अच्छो सह कर दिलस मज आम तमाम चीज़ आम और इथे कन म्यूसिकी हर कह नफर रिकॉर्ड बोजा मोबाइल में रिकॉर्ड इंटरनेट्स पे रिकॉर्ड पान सिंगर चाह बन यम त्रोनवे चीज़ आम गो कि रब सज पकड़ अजाब लेकिन ये पकड़ अजाब अत क्या करुन कि अत व्हाट्सअप स्टेटस खालन और वन वो रबा कर रहम और रब कर माफ कि अम खोल व्हाट्सअप स्टोरी तो यह मे फरिश्तन वन कि करू अमस माफ अम खोल फेसबुक स्टोरी व्हाट्सअप स्टोरी फेसबुक पे खोल अमस करू माफ यह वजन तस बाकी लेखा तथ आमीन इतन तोब करनस या जलजल या तो वीडियो अपलोड करा या तो बेमा अत क्या यह वीडियो बनाने या मैसेज करने यह गो मे लोग पता हालांकि अत मौकस पे गए कह इंसान यम चीज़ करुन कहें तमस गस तमस एहसास कि मे हसा गमज गलती पन्न गुनाह इंसानस नजरियस अचानक जलजल गो तम सत इंसान कह हादसे पेश यत तो सोचो अकिस मिनटस खतर कि अगर रात जलजलस में खुदा करें हिफाजत सन मौत गई अकिस मिनटस अगर सोचो कि जलजलस मज अगर सन मौत गई क्या दिमो रब जवाब सन आमाल कित क्या नमाज पाबंद क्या कुरान पढ़ा नबी सद सीरत पे अमल करा क्या हसद मो दिलस में कीन मो बोगज मो बेहया मो म्यूसिकी मो बोजा लेख मो चारा जबान से मो तकलीफ दिवान कंस नफरत कीन बोगज यम चीज़ मो यानी गुनाह यम तो चीज़ गुनाहन मज रब सं इबादत मो त्रमस कुरान वुचमो नमाज न कहें ज़कात न कहें हज न कहें कह इबादत न कहें करा अगर अत हालत मौत गई क्या दिमो रब जवाब सोचो यम चीज़ सोचनस और पे तोब कर कि क्या पता कुन सात कह हादसे पेश यतस वह सारी चर्चा करा कि वो यह पेशन गो यह कर्मस वो अमन ज्यादा वो अमन ज्यादा वो अमन ज्यादा उस ये प्रारा कर यह ज्यादा लेकिन यम तैयारी करा कि अगर मिसो कह हादसे पेश बह क्या दिम रब जवाब और इत पता कि बाज़ाब्त पाक पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो यम अजाब तेल ये सन गुनाह आसन और बाज़ाब्त गुनाह नश तोब कर यी न कहें लेकिन ना थो गुनाह बरकरार और रोजो गुनाह कर मुसलसल और प्रारा कि यह अजाब कर अत मुलविस प्रोरियो मा कहें पाक पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो कि बंदस यह गुमान रबशती कर अगर गुमान तो ईस लेकिन अगर गुमान तो कहें ईनस और करो तोब गुनाह नश तमाम गुनाह त्राव और आज करो तो इंशाल्लाह सुमा इंशाल्लाह करो न बिल्कुल तो गुनाह कहें नेक काम करो रबस मंगो माफ़ी इस्तिगफार करो और इंशाल्लाह सुमा इंशाल्लाह कहन अजाब यी कहें लेकिन बशर्ते कि यमो नश तोब करो म्यूसिकी करू बंद यह कह सह सिंगर योत ना रिकॉर्ड बाज बोजा फिल्म अत में रिकॉर्ड बोजा यह हराम और इथे कन शराब नोशी कह ते नश कर चरस यम तमाम चीज़ और इथे कन बदकरी चाहे इंसान हुत कन जना या जुबान से कंसे कत कर वुश तमस यम तमाम चीज़ अत मज उम्मीद करो अत पे अमल और खास तो प्रारोन रब सद अजाबस कहें बल्कि करो तोबस और ये तो कह चीज़ अत सोशल मीडिया पे मैसेज कर रबस माफ़ी मंगा कहें कि रबा मे खोल मे फेसबुक स्टोरी व्हाट्सअप स्टोरी इंस्टाग्राम स्टोरी खोल मे कि रबा कर माफ रब कर रहम और बाकी लिखा आमीन और अस बिल्कुल एहसास गसा कि बह पढ़ा ज़राकत तो सह पाने रात अगर जलजल गो कम नफर वजू कोर पे ज़राकत पर्मित हाँ आसन क्या अफराद ज़राकत पढ़ पता रब माफ़ी मंज रब बचोतस आज तह सन हिफाजत करस कह नुकसान गो न कहें और तंबीह करत मे कि मे पजा न गुनाह कर कहें बह तोब कर लेकिन अस बिल्कुल तो एहसास कहें नबर द्राय मरन गो कहें और तम पे बीस क्या पता बी हे हादसे यथस
أسۍ صرف عذابس پرارس اُمید چھِ کہِ وۄنۍ کرو أسۍ عمل اللہ تبارک و تعالیٰ کٔرِنۍ اَسہِ تہِ حفاظت تمام گۄناہ نِش تھٲیِن اَسہِ دوٗر پننہِ عبادت کرنٕچ توفیٖق اور سانہِ کٔشیٖرِ تہِ حفاظت تمام اُمت مُسلِمس کٔرِنۍ حفاظت تمام لوٗکن اِنسانیتس کٔرِنۍ حفاظت یِم زلزل نِش عذاب نِش کٔرِنۍ سٲنۍ حفاظت حظ رۄب کٔرِنۍ پر رحم عطا کرم عطا عافیت عطا آمیٖن سُم آمیٖن